सियावर रामचंद्र की जय। एक बहुत पुराना गोठ आप सब सुने हो। ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है भाई, पानी भरे खोले। अउ सुनबे त लगथे यार, ये जिंदगी का ठिकाना है। ये नावा बात नो हे, सब जानत हे। गांव में कोई घटना घटिस, चार झन चौक में बैठ के गोठियाथे, अरे यार, कालीच मिले रहेन भाई दाऊ सन उटपुटांग बिचारा गए कथे। मरघट्टी में गे हे ते मन गोठियात रथे, काली चाय पी गे रहेंव। ओहो, जिंदगी कोई ठिकाना नहीं है पगला, पानी भरे खोले। पर अतकीच कही कही के रही गेस मोर भाई, घर के चौरा ल बढ़ाए बर नी छोड़े, परोसी डहन के मेड़ लखा खोले ल नी छोड़े। बस गोठियात भर हस, जिंदगी कोई ठिकाना नहीं है। हमर बहिनी मन घलो कथे, सही में बहिनी, सुने त बड़ दुख लागिस या श्री देवी अउ हमन एके संग रखतान। बपरी उटपुटांग गए कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है बहिनी, पानी भरे खोले। पर अतकीच कही कही के रही गेस बहिनी, सास ला झगरा करे बर नी छोड़े, परोसिन के चारी करे बर नी छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है मोर भाई, ते दुनिया के गंदगी ला छोड़, अउ वो मालिक के बंदगी में मन ला जोड़। काबर? नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, पर ना जाने कैसे वक्त निकाल लेते हैं लोग गंदगी के लिए। ये दुनिया में जतका झन जन्म लेके आए, सब रोवत रोवत आए। बाबा कबीर कथे, काबर रोहस? कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए। ते जनम ले हस बाबू रोए के बाद, तेकर सेती दुनिया वाले मन हाँसिस हे कि फलाना घर बेटी बेटा आगे। लेकिन ये दुनिया में रोवत रोवत जन्म लेना कोई अभिशाप नो हे मोर भाई। मनखे के तन ला पाके जिंदगी ला रोवत रोवत गुजार देना सबले बड़े दुर्भाग्य हे। एक बात बताओं, कुकुर पीला के आँखी 7 दिन में उघरथे, बिलई पीला के आँखी 21 दिन में उघरथे। मोला आज ले समझ नहीं आहे भाई, ये मनखे पीला के आँखी कब उघरथे? वाह, ईमान से कई झन के उघरबे नहीं करे, कार कहे जाथे, अभी आँखी नहीं उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे। हव जी, कुकुर पीला के आँखी 7 दिन में, बिलई पीला के आँखी 21 दिन में, मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात ह संगरा पड़थे, तब उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। कली काल में एक सहारा, कली काल में ले सजे ये काया माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। गमों को ऐसे पियो कि पानी पानी हो जाए। विश्वास रखना कि मेरे राम की मेहरबानी हो जाए। मरना पड़े तो ऐसे मरो कि मौत भी थर्रा जाए, और जीवन जियो तो ऐसे जियो कि तेरी भी एक कहानी हो जाए। पांच रतन ले सजे ये काया माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये पोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। बोलो सीताराम भगवान की जय। अब कलयुग में राम नाम काबर जरूरी हे, तो मैं निवेदन पूर्वक आपके बीच रखों। मनुष्य तन मिले हे भवसागर तरे बर। भवसागर के मतलब होथे, भव मने होथे होना। ये दुनिया में दुए चीज होत भैया, हमन हा जब ले सुने के लइक होहन, तब ले भव नाम के सागर के अब्बड़ चर्चा करथन। महाराज आही ते कही, भगवान के भजन करो, भवसागर तरो। ये भवसागर आखिर काय? विश्व के एटलस में जतका पढ़इया लइका हे, ते मन जानथे, सात ठन महासागर हे। लेकिन मजेदार बात ये हे कि एको ठन सागर के नाम भवसागर नहीं हे। त भवसागर काला कथे? भव मने होथे होना। संस्कृत के शब्द हे, आप सब टीवी में देखे हो, टीवी में कदेला, ये रिश्ता क्या कहलाता है, ओला नी कहत में हे। वो तो जइसे का कहलाही दई कि बटेर के देबे खब ले विज्ञापन आ जाथे गा। वो कहीं कहलाथे थोड़े। लंबे काले घने बालों के लिए, बालों को रेशमी और मुलायम बनाने के लिए डाबर आंवला लगाएं कि कितना तेल बेचत हे, अउ वो तेल बेचइया घर वाला चेंदवा परे हे आज। तब जी, का कहलाही दई कहत रहे झम ले विज्ञापन। फेयर एंड लवली लगाएं, 15 दिन में करिया से गोरिया हो जाएं। सुक्खा लबारी हे, कोई 15 दिन में करिया गोरिया जाही? तुमन ला विश्वास नहीं होही, हमर घर एक महीना होगे लगात। तब मैं जाके देखथों नी त हमर बछरू करिया करिया छाज ले। तब जी, तब ओमे नी कहत में हा। टीवी में देखना, जब महाभारत के सीरियल आए, रामायण के सीरियल आए, प्रणाम करथे तो एक चीज आप अनुभव करना, आयुष्मान भव, सौभाग्यवती भव। जे आशीर्वाद देथे तो भव के मतलब होथे होना। अउ दुनिया में दुए चीज होवत हे, जन्म लेथे, मरत हे, जन्म लेथे, मरत हे। भगवान शंकराचार्य किहिस, मनवा भव सागर काय। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम। भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढ़मते। बार बार जन्म लेना, बार बार मरना, एकरे नाम हे भवसागर। अब ये भवसागर ला कइसे तरबो? त सतयुग वाले मन कइसे तरे? ध्यानु प्रथम जुग। सतयुग में सतयुग के आदमी मन बड़े-बड़े ध्यानी, योगी, विज्ञानी रिहिसे। भगवान के साथ सीधा ध्यान करके जुड़ जाय अउ भवसागर ले तर जाय। जब त्रेता के पारी आइस, ध्यान प्रथम जुग मख विधि दूजे। त्रेता युग में यज्ञ के प्रधानता रिहिसे। यज्ञ करे, जे फल मिले तेला भगवान ला समर्पित करके भवसागर ले तर जाय। जब द्वापर युग आइस, द्वापर परितोषक प्रभु पूजे, तो द्वापर में भगवान के पूजा के बड़ा महत्व रिहिसे। भगवान के पूजा करके भवसागर ले तर जाय। अब हमन जे युग में रथन, तेकर नाम हे कलयुग। तो कलयुग बर गोस्वामी तुलसीदास जी कथे कि भाई मोर, कलयुग में केवल हो राम नाम कलि अभिमत दाता, हित परलोक लोक पितु माता। कलयुग केवल नाम अधारा। कलयुग में केवल नाम के ही आश्रय हे। नहीं कलि करम न भगति विवेकु। याद रखो सज्जनों, हर युग में अपन अपन गुण धर्म हे। कलयुग में तीनों चीज हे, तेन हा तोल पार नहीं लगा सके। नहीं कलि करम, कलयुग में आदमी के करम अतका अच्छा नहीं हे कि वो भवसागर ले तर जाय। आप अनुभव करना, कलयुग में आदमी करम कइसे हे तेला। खेत में गे हस, परोसी घर के खेत में पानी भरे हो, तोर सुक्खा परे हे। अइसे कोन ईमानदार किसान होही गा, जे एकाध कन टोंड़का करे नइ सीखे होही? हमर करम अतका अच्छा नहीं मोर भाई कि तोर खेत ला सुक्खा परोय रबे अउ परोसी घर के लबालब भर रही तेल देखत रबे। कई झन तो सेप्टिक में बइठ के मीटिंग में बइठे हों कि लबारी मार देथे। ओ भवसागर तरी ओही में। आदमी के करम हा निस्वार्थ नहीं हे। कोन से करम से तरथे? बाबा तुलसी जी बताइस भगवान के कोन से करम में भवसागर तरे जाथे। बचन करम मन छाड़ी चतुराई। भाई, जब कर्म हा निष्काम हो, तब वो कर्म के द्वारा भवसागर ले तरे जा सकथे। लेकिन हमर कर्म तो स्वार्थ से भरे हे, तो ये कर्म के द्वारा भवसागर ले नहीं तरे जा सके। हमर कर्म हा भगवान ला रिझाए बर थोड़े हे, हमर भगवान तो संसार ला रिझाए बर हे। आज कलयुग के आदमी के करम कदे डहान हे, आप अनुभव कर लेना। मीरा घलो नाचे, 16 सिंगार कसे, लेकिन काकर बर? मेरो तो गिरधर गोपाल दूसरो न कोई। लेकिन हमन हा सिंगार करत हन, कोन ला रिझाए बर? आजकल के लइका मन ला देखबे, कनिहा ल देखबे, ततका दूर बोच के रथे, देखइया ल झझक रथे, बोचक दिही का। माड़ी ल देखबे, जगह जगह भोंगरा, चुंदी ल देखबे, तइसे लगथे करिया जंवारा बोहे। त जी, अउ स्पेशल हाईवे नेशनल बन रथे चिन्हा। बहिनी मन घलो कम नइ हे, ब्लाउज के पीछू डहान एक हाथ के नाड़ा जानो मानो झुलना झूली तइसे। वाह, तुमन ला नी कहत वो, आँखी टेपरा नी बाँचत हे। ए काकर बर ए कहत हों मैं, कोई शिकायत नहीं बहिनी हो। का हमर करम भगवान ला रिझाए बर ए? ए करम के द्वारा भवसागर नहीं तरे जा सके, बस मोर अतकी निवेदन हे। नहीं कलि करम न भगति विवेको। कलयुग में हमर भक्ति केवल भक्ति रहि गे हे मोर भाई। मैं बहुत विश्वास से आपके बीच निवेदन करे बर जात हों, भक्ति अउ भपकी म अंतर हे। भपकी काला कथे? एक झन आदमी हा कांदी लुवे ल गे रहय, बड़ा गुस्सेलहा आदमी हे। अच्छा कांदी ल अइसे धरिस, एक ठन माछी हा नाक में बइठ गे। खेदार लिस, हंसिया ल धरिस, फेर लुवे ल धरे, वो माछी फेर आके नाक में बइठे। अब नेतात रहय, आ ले लेके। माछी भुन करत अइस, नाक में बइठिस, मारिस चक ले कटा गे, माछी उड़ा गे, नाके फेंका गे। अब घर में गिस तहां, गांव के मन ओ दिन ले ओकर नाम रखिस नकटा। लइका मन कहे नकटा कका, छोकरी मन कहे नकटा बड़े। ओला इतना अच्छा नी लागे, गांव में रहूं तब तक नकटा कही रे कहिके, ओकर ले साधु बन जांव किहिस। अउ दाढ़ी वाढ़ी बला के आश्रम में गिस त आश्रम वाला मन घलो नाम धर रहय नकटा साधु। वो नकटा ओकर संग ल नी छोड़े। अब भपकी काय तेला गौर करना भाई। वो एक झन किहिस, तोला मालूम हे, ये नाक कइसे कटा हे? कइसे जी? वो एक झन साधु ल बतात हे, भगवान मोर सपना म आइस, मैं केहेंव भगवान दर्शन दे। भगवान किहिस ते मोर बर का कर सकथस? मैं केहेंव ते जे कबे ते कर दूं। भगवान किहिस तोर नाक ला काट सकथस मोला देखे बर? महूं चक ले मोर नाक ला काट देंव, मोला भगवान दिखिस। मैं जब चाहथंव मोला भगवान दिखथे। अउ भगवान उही दिन वरदान दिस, जा रे बाबू, मोर दर्शन करे बर ते तोर नाक ला काटे हस, तोर हाथ से जे जे मन तोर बात ला मान के नाक कटाही, तेला मैं प्रत्यक्ष दर्शन दूहूं कहिके। एला बगल वाला साधु सुने त कहे, सही म नाक कटाहूं तहन दिख जही? तब जी, हमला दिखथे, ले न त मोरो नाक ला काट दे। ओकरो नाक ला काटिस वो। दिखे नहीं, अब कइसे कहे नहीं दिखे कि इज्जत के सवाल हे, ओला नकटा कही। ओ जय भगवान, प्रत्यक्ष दर्शन होगे। बगल वाला किहिस यहू ल दिख गे रे। त मैं काबर इसने बइठे रहंव, वहू किहिस मोरो नाक ला काट दे। ओ पूरा डेरा भर के मन नाक ला कटवा डरिस। इही ल कथे भक्ति। सज्जनों, भक्ति अउ भपकी म अंतर हे। कलयुग में भक्ति गौण हो जात हे। एक लोटा जल, सारे समस्याओं का हल। मैं कोई विरोधी नो हंव बहिनी हो, महूं पानी रिकोथंव, बस मैं भक्ति अउ भपकी म आप ला अंतर बतात हंव। तोर एक लोटा जल में भगवान प्रसन्न होही, भोलेनाथ ह, मैं गारंटी देत हंव। लेकिन कब? यदि ते एक लोटा जल महादेव चढ़ात हस, तोर समस्या के हल होही, लेकिन कब? जब तोर सास ससुर ला पानी देत होबे तब। सास ससुर कोन हे? घर ही को मंदिर बनइहें, तीरथ हम काहे को जइहें। सास महादेवी ससुर महादेवा, सास महादेवी ससुर महादेवा, पति को परमेश्वर बनइहें, मंदिर हम काहे को जइहें। भाई, यदि तोर एक लोटा जल के जरूरत हे तोर सास ससुर ला, सास ससुर ला कहूं गुर्रा के महादेव भलक भलक रिकोबे, त महादेव खुश नहीं होय, त्रिशूल में हुदर दिही। हव जी, भक्ति में गौर करना, भगवान के साथ जुड़ जाना, भा मने भगवान, गति मने ओकरे डहन जाना, भगवान से संबंध जोड़ लेना, एला कथे भक्ति। लेकिन महादेव किहिस, घर ला छोड़ दो, परिवार ला छोड़ दो, ओकर पास जे आथे ते ओकर शरण में रथे। एक लोटा जल में तोर महादेव प्रसन्न हो जाही, मैं कहत हंव। कब? यदि ते झूठ नहीं बोलत होबे तब। दुनिया भर के लबारी मार के महादेव कर रिकोबे, नंदी कर थपड़ी बजाबे, सुरता कर सती के त्याग काबर करिस भोले बाबा। बिन अघ तजी सती अस नारी। सती एक गलती करिस भाई, आके महादेव कर झूठ बोल दिस कि महाराज, ते दुरिहा ले पांव परे, मैं तीर में जाके पांव पर देंव, कछु न परीक्षा लीन्ह गोसाई, कीन्ह प्रणाम तुम्हारे ही नाई। एक झूठ हे तेन सती के त्याग के कारण बन गे। अउ ते दुनिया भर के लबारी मार लेबे, अउ नंदी कर जाके थपड़ी बजाबे, तो छटारम मारही ओ। मैं कहना का चाहत हूं, बस मैं विनती करना चाहत हूं, हमर कलयुग में भक्ति अतका प्रबल नहीं है कि हम भवसागर ले तर जान। नहीं कलि करम न भक्ति विवेकु, अउ ज्ञान के नामे मत ले। बड़े बड़े दाढ़ी बढ़ा के, बड़े बड़े चुंदी बढ़ा के, जे महान लबरा हे, तेने मन आजकल ज्ञानी बन गे हे, पंडित बन गे हे। मैं कोई पंडित ला नहीं कहत हूं, पंडित के मतलब होथे जेकर कर ज्ञान के पंडिताई हो। त हमर ह प्रदर्शन हे, पंडित नो हे, प्रदर्शन हे। तो बाबा तुलसी किहिस यार, कलयुग में नहीं कलि करम न भक्ति विवेकु, लेकिन राम नाम अवलंबन एकु। कलयुग में केवल एक राम नाम हा तोर जीवन के सहारा हे भाई। कइसने सहारा? जइसे हमर दाई मन पहिली चौंर ला, लाखड़ी ला, गहूं ला जांता में दरे, पीसे। अब तो मशीन आ गे। त अब अनुभव करो सब सियान मन, जांता के चक्की के दू पार्ट हे, एक पार्ट घूमथे अउ एक ठन खड़े रथे। खड़े रथे तेम खीला लगे रथे। अउ जे कनकी, जे गहूं, जे लाखड़ी मन ह वो खीला कर पोटार के बइठे हे, तहन वो कतको घूमत रहय, वो जस के तस रथे, ओकर बाल बांका नइ होय। जे जे मन एती ओती भागथे, तिही मन रम जाथे। बाबा तुलसी कहाथे सज्जनों कि राम नाम ले एक ठन आधार मान लो अउ ओकरे सहारा में रहि जाव, आपके बाल बांका होने वाला नहीं हे। तेकर सेती कलयुग में आप जो कल्पना करो, आपके मनचाहा वरदान कलयुग में राम नाम देने वाला हे। राम नाम ही कलयुग के देवता हे, राम नाम ही हमर जीवन के आधार हे। अब कोनो कहत होही राम राम केहे में सक्कर सक्कर कबे तहन मीठ लागथे वो, नी लागे नहीं। ते राम राम कबे तहन भवसागर ले तर जबे। ये दुनों गणित ह उल्टा हे भैया। मीठ मीठ केहे से सक्कर नी लागे, मीठ नी लागे सक्कर सक्कर केहे से। लेकिन मैं इहां जतका झन बइठे हो तेम बहुत झन अनुभव करो। आघू म काकरो आमा नी त अमली ल खाबे त एक दू झन के लारे चुही जथे। खावत दूसरा हे ना। अब राम नाम केहे से भवसागर ले कइसे तरथे? आवा, राम नाम के पहिली पावर देखो। ठन गांव में बिहाव होत रहय, उही गांव के बगल में चोरहा मन के अड्डा रहय, वो मन ला पता चल गे कि गांव में बिहाव होत हे अउ काली बरात जाने वाला हे। बरात कोन जाही? जवान जवान लइका मन जाही। रात बिकाल के जागने वाला लइका मन, मोबाइल देखइया मन जाही, मने गांव सुन्ना रही। तीन झन चोरहा मन योजना बनइस कि काली जाना हे, ओकर घर डाका डारना हे, चोरी करना हे। बरात चल दिन, रात के 10-11 बजे चोरहा मन एती ओती मंडराय के शुरू करिस। अब पता करिस कि गांव में कोन हे, कइसे जानबो, कइसे हे घर में, का हाल चाल हे, पहिली पता लगाया जाए। एक झन चोर अतका बड़ ढेला धलिस अउ फेंकिस जोर से, छानी में गड़गड़, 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 गड़गड़ ढुलिस। घर में एक झन सियनहा सुते रहय। सियनहा किस, भगवान, काय बाजत हे? सियनहा बहुत समझदार रहय, उठ के खटिया में बइठ लिस अउ जोर जोर से चिल्लइस, रामलाल, श्यामलाल, बाबूलाल, शेर सिंह, शमशेर सिंह, देखो त रे का बाजत हे। अतका सुनिस ते चोरहा मन किस, भाई, इहां त बड़े बड़े रामलाल, श्यामलाल मन हे, भागो रे किस, बस पल्ला भागिस वो। आप अनुभव करना भैया, नाम ह नकली रिहिस हे, लेकिन चोर ह असली रिहिस हे। जब नकली नाम में असली चोर भाग गे, त सोचो, जे दिन असली नाम के आश्रय ले लेबो, असली नाम ला धर लेबो, ते दिन हमर जीवन के कल्याण होना निश्चित हे। अउ बाबा तुलसी एकरे सेती कथे, नाम राम को कल्पतरु कलि कल्याण निवास। नाम ह बिल्कुल नाने चन हे, लेकिन नानचन चीज कतका बड़े काम कर देथे। जइसने जंगल क्षेत्र गांव हे, ओ गांव में कति ले एक ठन बगल में जंगल रहय छोटे से, तिहां शेर आ गे। अब शेर ला जब भूख लागे, गांव में घुसे, जेला पाय तेला मार मुरा खाय। गांव भर दहशत हो गे, पढ़इया पढ़े ल नी जाय, कमइया कमाय ल नी जाय। गांव के मन कब मर जबो तेकर ठिकाना नहीं हे कि डर के मारे निकलना बंद कर दिस। अब अइसने कब तक चलही भाई घर में? गांव के युवा मन, बजरंग दल वाले मन सुनता बंधइस, कइसे करबो? चलो शेर कर किस, गांव भर सुनता बंधा गिस गा, लउठी धर के। शेर ला किहिस, शेर, आज के बाद हमर गांव मत आबे। शेर किस, मैं कैमरा वाला नो हों, फोटो खींचे बर नी आंव तोर गांव में। मोला भूख लागथे तब आथों मैं, मोर भोजन के व्यवस्था कर दे, तहन नी आंव। गांव वाला मन किस, कइसे करबो? किस, एक काम करथन, तोर कर रोज दिन हमन एक आदमी भेजबो, एक झन खाए बर, तेला खा लेबे। एकर अलावा कोई घूमे ते आए जाए, तोला कुछ नहीं करना हे। शेर सोचिस, बात बने कहाथे, कार्ड म फोकट के चौंर आथे, खाता म हजार हजार पइसा आथे, त कोन कोती जाही? शेर घलो किहिस, कहाँ तमाशा करे ल जाहूं रे, तेकर ले मंजूर हे किहिस। अउ शेर मान गे कि देख, रोज 10 बजे आ जाना चाहिए। हव किहिस, अउ गांव के मन आके बइठका करिस, अब कइसे करबो, कोन ला भेजबो पहिली? अइसे करो ना, वार्ड क्रमांक 1 के पंच से शुरू करो किहिस गा। अब हम कइसे करी, ते शुरू करो। लाइन से अब जाए, शेर कर जाए, शेर मारे खाए, 10-20 दिन बीत गे बहिनी हो, लाइन से एक झन जाए। अब 21वां दिन में जेकर पारी रहय, ते आदमी गांव में एके झन, ओकर घर में एके झन आदमी रहय। रात भर रोइस ओहा। एक ठन खरगोश पोसे रहिस, तेला किहिस, खरगोश, काली मोर पारी हे, ते काकरो घर चल देबे भाई, अब मैं काली मरे बर जाहूं। ओकर रोवई ल देख के खरगोश कथे, तोर सेती मैं चल दूं? सही? हव। बड़े बिहनिया 9 बजे गांव के चौक में चिल्लइस खरगोश ह कि गांव वालो, आज हमर घर के सेती मैं जात हंव मरे बर, अउ मैं कसम खा के जात हंव, शेर ल मार के आहूं, नी मारहूं त मोर बाप दूसर का हे। वो खरगोश अउ चिल्ला गे रहय वो, सोझ बाय नी रेंगिस। चारा चरत, कांदी वांदी खावत खावत 11 बजो दिस, नी पहुंचे रहय। शेर निकल के देखे, आत होही का, फेर नी आय। 11:30 बजे तहन शेर के पूछी घूमत रहय, सेंठत रहय, कतका बेर खांव कहिके। 12 बजे ले दे खरगोश पहुंचिस। खरगोश किहिस, आ गेंव गो, खा ले। शेर देखिस ते ओकर दिमाग घूम गे गा। ते आहस रे, एक झा, ए डहन दबा दूं त आलू चाप बरोबर होबे, ए डहन नी जाबे। गांव वाला मन मोर साथ धोखा करे हे, मैं नी छोड़ों, अउ नी दू झा भेजना रहिसे कि। खरगोश कथे, सुन तो, गांव वाला मन हमन ला दू झा भेजे रहिस, दूनों जोड़ी ला, लेकिन हमन का जानन, ओकर तोर संगवारी हे ते एक झा ल छेंक के रख ले हे। शेर कथे, अउ कहां के संगवारी मोर, अकेल्ला मैं राजा हंव, मैं मालिक हंव, ते का जानबे, खात अंटियात परे हस ते, चल देखाहूं किहिस। खरगोश आगू आगू जात हे, शेर पीछू पीछू। जंगल के बीच में बड़े जान कुआं रहय गा, लबालब भरे। खरगोश कूद के चढ़ गे पार में, अउ किहिस, देख, मोर संगवारी ल तोर संगवारी रखे हे ते। शेर ह अइसे झांकिस त पानी में शेर के छइहां दिखिस। ए हरे रोक के रखे ते, ओ देख कि अपन छइहां ल देखाय, मोर संगवारी ल रखे हे तेला। शेर किहिस, मैं आज ले नी जानत रहेंव। बने करे बताय ते, आज ए रही नी त मैं रहूं किहिस, अउ शेर मारे बर कूदिस, अउ कुआं म बूड़ के मर गे गा। अब मैं तुमन ला ये पूछत बहिनी हो, नानचन खरगोश शेर ला मार के देखा दिस यार। तो बस मैं अतकी कहना चाहत हंव, जब नानचन खरगोश ह शेर ला मार सकथे, त राम नाम के द्वारा भवसागर ले नी तरबे। बस जरूरत हे हम सबला राम नाम के आश्रय लेके। चलो एक ठन अउ गीत के आनंद लिया जाए। बोल सियावर रामचंद्र की जय।